हई देखता है पिया के कगो हौ नतिया के बेटा उ त औरी डाह के धइले बा धुआं फेंकता बा धुआं तारे के मैं बताइए देतानी ना कि महे मुंह महे फेंकता रे धुआं मर जाए मुंह नु देते बानी दुआ मर जाए मुंह नु देते बानी दुआ आ बाबा बचाओ तारा जियाला के हमारा बचाओ तनिको भू बताव मरद हमार पियाकी के मारे साला घर के बुझाता कि हमार लुगा फाटा बेच दीही पिए के पाछा एगो है कपार पर लड़की से आन होखल चल जाताड़ी सन ओकरा तनिको कुछ बुझात नइखे कि आजे ले कमा के कुछ धरी कि बाल बच्चन के आगे के बियाह शादी करे में साला काता ना आज के डेट में महंगाई चलता कि जे करे जाता बियाह शादी ओकरे बुझाता एगो है एगो बियाह हती चुकी लड़की कि हो का है दीदी का कर दो छोटको का करी जी देखो तनी एक तो उनकरा से हम लाचार बनिए दीदी कौनो चीज ले लेके पिए चल जाता उन घर बाबूआ जी से हाँ ये दीदी का कर मैं फिर पी के वैसे ही करता ना हाँ देखा तनी न अरे हम आइने तन की चलनी ले जा खाती हमार चलनी ना मुंह से काट देले बा अच्छा दे आई बड़न भैया बा ठीक ना हाँ साड़ी लेके ई नौमिया में हाँ। तो हम सोची कि अब ऐसे थोड़ा कैसे खिया दे ना जी त देखी ना हम तो खुद नामी में पैसा रखल तनी बटोर बटोर के 2-4 पैसा की जाए तो बाल बच्चा बाइसन पुआ ठेकुआ वो बेटा के लेकिन सोचे के चाहिए हो कि सियान बाड़न बड़ा देसन बेटी कुछ कमा के धरी बिया किए के चलते त बड़ा किस्मत वाली रहते सन क्यों नहीं के मर्द नीमन मिलता ना तो बाप रे बाप अगर तो अपने मरा से लाचार रहतनी अपन दुख के कारण से सुनाई आजकल सुनाहू लायक बा ना ए बच्चिया केहू के सुनाइबो करबो ना तो तोरा के मजा लेही बात में लड़ाई करी न त उहे फिर मेहनत दी एकर अच्छा कि अपन मन के बात मने में लगइले रह आगे है ना ढुलवा बाद में खलिया हो जाए दे बार झाड़ दी अच्छा दे तनी दीदी दू गो लड़की हो गेली सन तनी को बुझात है जी रहुआ सबे के तनी ना बुझा लग तनी समझा दी हमर मर्दा के ठीक बा भाभी ठीक बा खाली कह के उतने देरी में बस हो जाई ओकर ना सौतला पक्का तो फिर कुछ याद नहीं रहत आ पियक्सिया के का ले बड़ू गंजड़ी के सबसे ज्यादा ये दीदी जानी कि दारू तो ना होता ना कि गंजा में काफी पी ना वहां के का करम जा तनी ए बेरा कबे ले इंतजार करतनी जा तनी देखतनी एगो दू दिन खाना बंद क द सुधर जी अपन अरे हो बावन गुलजार उ महा बिगाड़ू हवन न टोला के जान जाई उनकर अबे उठ सुत के जाई हन आगे चिलम चढ़ाई ताऊ बड़ा उनकर त दिन ओरिया गइला हमनी के जिंदगी पड़ल बा अपन सोचा तड़न कि हमार अच्छा चलो नी हमरा के दन हमरा लेट हो जाई हां देतानी रुकी देतानी आज जा तनी तनी उनकर के हम खोजले आवतन ठीक नुरवा के देख के कि कहां उ गोइल बने दीदी तो चलो नी द चल रे चल घर में चल रे देतानी कहाँ गोइल भी अभी तक ताला बंद करके हमरा के भेज के कहाँ भाई के जले भाई आवत लिया के आवा ताला बंद करके कहाँ गोइल बिना पत्ता फिर पे गांव घूमने हो गेल बिया भैया जी बगलिया में ले लेबै बगलिया में भैया के बगलिया में ले लेबै खोला है का खिसियाई न रुआ 1 घंटा से बैठल बनी है द्वार पर भैया कहां रगलन देखो तनी भैया खाती गुनिया चोलानी मांगला हम अपन चोलानी भैया मजाक नहीं है तेरे तो बाक जी भैया तो भैया के का कहीं कैसे रुआ गुस्सा करना जानो तनी बैठी न तनी बैठी दीद रे ढील है जानो तनी ओ गरी उनकरा ही काना हम कर रारू भैया के जी बीजे बीजे करे भैया वन बाबू रारू हवन तो उनकर मौगी नु एकदम इतना पियलन नु इतना अथी करतन बेचारी रोवत रहले बताई जी बेटी सियान सियान हो गईली सन और बेटा नइखन ध्यान देत कि हम 2 पैसा बटोर के रखी त कितना दिक्कत है रउआ ऐसे ना करा बहुत अच्छा बनी तू जो हम जानते रे को हम चीज करे जाता नहीं ना जी हम सब ना पियल खाई जाला मन भात रोटी से पेट ना भरी त उसे जिंदगी जानते रो काहे पियलन मेरा रुआ पियन उनकर खिलाड़ी ही है उन्हें सीधा काम कर रहे के चल तो पियरन खींची का कर उनको में दोस्त थोड़ी ना बा मेरा रुए में दोस्त बना तब का ना जी वो मेरा रु का करो तो सुनी ना रउआ से मत करो सबकी कहेला न कि जे बिलाई पूछ के आवेल न तो कर मरद निमन मिले से न बिलाई पूछ के बनी रउआ निमन बिलाई पूछ खेल बड़ू हां ना गवा में ना हो रे तो बिलाई पूछ के आइस तो तोरा मरद मिलल बा खांसी उठ बा हमरा लगता तो सांझी खानी सिरप ला ले हम ठीक नो हैं तो
ठीक बा, हम आओ तनी काला वापस थी तब देले चलो ने नहीं खाना भैया बे मजाक करे तेरे भैया होत रे खतना गिल हो जालू भैया के नाम पर भैया देखो तनी कि नया नया साड़ी पहनियो कि भैया ई मत कह भैया और यार हो नहीं के चलते हां रौरो बहनिया यार नहीं है का कुंवार पके हमरा के कहत नहीं जल्दी दे के आवे तला खोला हम आवत नहीं गोड़ा धो के कल पले ठीक बा दिन चलो निया देले बताओ हम मरद के हमरा के ताज मूर्ख बना देलन वो बेचारी के मांग किलो ने जाता नहीं देये देवे यही लगल ना तो फिर मुसवा काट दी त हमरा नया किन के देवे के पड़ी जाई काका गांजा उंजा के दाम दो गांजा उंजा मंगाओ पहले तो 10-20 रुपया गांजा ले पियल जाओ सब का होई सही धइल रही भैया के देले बन पैसा गोइल बा गांजा ले आवे आ कवन ठीक ओ नहीं पी जइतू तू जाई अकेला हूं मरद पियला बाकी तब पियला त हमनी के बैठ के घन ठिरावल जाओ ना हम पैसा देले बन अकेले ना पी लेके के आई अच्छा देखल जाओ सब मलाई का करत आऊ मर्दे दे तारन 20 गो रुपया उहे दूगो पुड़िया कहता लावे के मेहररू वाला पैसा लगा देनी हम का ओकरा के कहम ए मर तू कातना देर लगा देल बड़ अरे मर्दे गोई मर्दे समय तहरा के समय देखत 10 गो आदमी बैठ के समय लगे तारा तू होने जाके डरावा अरे मर्दे कम पैसा देते रहन जाके घर से पैसा मांगनी जगत लग मेहरारू सही गरम बिया मर्दे कहीं के धरा बनाओ सोच बनाओ सड़ा बनाओ हो सड़ा बनाओ तब तारा ताकत हमनी के बुझात कि आंख सरवा न बनाओ देरी मत करो पानी डाल दी हो ए बाबा गंजवे बुझाता कि ठगले बा ये 20 रुपया के गंजा है अरे वो नहीं पियो कोई हाई कहतन कि गोइठा के पैसा है खैनी तो खैनी ला पैसा दे दिया अपन औरत के गोइठा के पैसा से गंजा पीबो ला दो तो इज्जते बचा ले तो ओ घड़ी का तारा ना बुझाते कि समझ कि कैसे मिलता गंजावा दम मत खाली भोकर मारे के जानता रह इहे ले ला 20 रुपया के हो अरे मर्दे उ कहता बड़ी महंगा गांजा देता सारा कटक गांजा दे उठक भला ही बाबा बा जानला ला हो तनी खैनी दूर करा तनी मुनी देते बा हां नहीं खैनिया तनी दूर करा और काम न बा अरे का करबो भैया छटपटा के रह जाता गंजा अरे मर्दे ले हम तो जल्दी के फेरा नहीं बाकी का हनी जना समझ लगी तारा अरे हम सोचनी है बाजारिए में से ले ली अरे 5 मिनट नहीं तो ही बुढ़वा के दांत लागे लगी खनिया चूर करो खनिया चूर बुझाइल ई बुढ़वा हाला करत समझ लगी पार हमरे की जान ले ले अरे गांजा पियला बिना हमरा भूख लागल बा तोहरा हां गुलधरा ई मर्दे एक दिन गांजा पियो हन तो दिन भर नाम ली हन जान लो कहलन कि सारा पी भाग जल से तो हमरा के देलसन कोनो इनका भी पियलो तो गुनाह बा गरियो दिहने अब बतियो करी मर्दे पुअरो ना लैला से फिर ऐसा ही गुलधली फिर मौगी चिल्लाए लागी मर्दे लगे तो हन एकदम अस्कत ना अरे तू बात तारा गांजा पिए से फुर्सत बा चिल्लाए लागी लन मौगी से डरला त काहे लग गंजा पिया तारा मर्दवा आ वो गोइठा बेचल पैसा के हैं अरे मर्दे तो हई नु कहतन कि पैसा नहीं खे कहल बा खिस्सा में का कहल बा भेड़ जानी कुआर के मरम लइका जानी पुआर के मरम बाबू रहन तोरा कुला बेटा हो गेल नेड़ उहे त हाल बा हां त मेहरानू से डरे वाला समझ लगी तारा चूल्ही में मूड़ी लगा के रह धरम चढ़ाव बुझाइल अरे तनी आज ही भाई पिटई सफिया भिंजा आज ही पिटई है का पिटयन त हमनी के गोइठा बेच के 20 गो रुपया इनकरा घरे देवे के त ई गांजा ले आके दे ताड़न ये के मन क देला से एबर जात नहीं उधार पधार को उठो ले हम नहीं ले बिया हो जावा धोबिनिया कहब करे से ए पप्पू हां बोलो इनकर इज्जत बचावे के बा बच जाई बोल का कहत रे बच जाई भाई ना पिटाई दियाई घर से लक्ष्मी ले कहा कि भाई अब तो मान ले तनी पिया होई अब जात तो ही रहिए हवे आज के इनकर आदत बा बुझाइल जात के तो ही हवे नु हां तोरा भैंस कौ गो बारिश 6-7 गो 6-7 गो हो हां तो सोच ले कि समलग तू मेरा अरे भाई चलो आज हमारे घर ले गोइठा ले आई हो आज हमारे घर ले गोइठा ले आई हो भाई उहो बेच के पी जइहे गांजा ना उ तो लक्ष्मी के खाए बनावे खातिर देले बाड़ी पैसा अब बेचारू गांजा अब में भाई लगा बुढ़ऊ देलो के कहतन ई बुढ़ऊ कहां से ले है पैसा कौड़ी एकरा 3.5 गो गाय लगल सर हां कि देख भईवा ना देबे नु ना आज हम अपन गोइठा देम अगर ना देबे तो एकर मेहरानू खंगट्टा है
ना ना भैया चलियो हमारा घर अगर में लागी बैठा दीवार इनकरा अब के समझ देखी। कि बेइज्जत करे तो भाई इनकर बूढ़ऊ पता का लागी। हमरा के बोल देलन कहतन कि इनकर 3.5 गो गाय बिया 3.5 गो गाय होली सन हो ना एगो बच्चा बा हाँ तो ई कह बाछी तार हाँ। बुझाते नहीं के तो करबो का। बचवा बानू आखिर ओकरे नु गइए के बचवा नु हो तो शाम वाला कैसे फरली भाई? शामो के हो जाई सब शंकर जी हमें वाह बाबा का गांजा बनैले बा हाँ और एक पुड़िया चाहत रहे बाबा का से कि और तने में महापुरन हो जाई तू ले आवा बैठवा उहो बेचवा देता नहीं हम का तना आग बाई बेरे खींचरे मत जल्दी जल्दी देरी हो गइल उ आ जाई तरीको देरी होइनु तो उ आ जाई उ ना उ ना हन जाना ताड़ी को बैठल बना कोन हूं उनकर सब मालूम बा कि का करतड़न आ जाई तुरंते आई। बताओ ए बेरा ताकत पैसा दे के आग जोरे खाती गोठा खाती हमारी बेरा विपत हो गेले हाय गुलजार बुढ़ऊ बावन कहीं लगा दिल बना तना रहर लुका के गंजो पिए में आरामे रही हमरा लागत है कि गुलजारे बुढ़ऊ लगे गुल धरैले होयन जा तनी तनी बेरा उनका लाते मुंह के काट के बताइए देतानी ई नहीं के बुझात कि बेटी ओके सियान हो गेल बिया कपार पर चढ़ाऊ में उछ खाला लागेला हाय देखता है पिया के कगो हाउ नातिया के बेटा उ त औरी डाह के धइले बा धुआं फेंकता धुआं तारक में बताइए देतानी ना कि माहे मुंह माहे फेंकता धुआं मर जाए मुआ नु देते बानी दुआ मर जाए मुआ नु देते बानी दुआ आ बाबा बचाओ तारा जियाला के हमारा बचाओ बचाओ तनिको भूख अरे नहीं खे दुख नहीं खे छोड़ दो समझ लगी तारा ई माने तू का कर तुम कर ए हटी ता जा खोजे बैठी ता बुझा गइलो कहत नहीं कि अपने तो बिगड़ले बन जा हमर मर्दों के साथे साथे बिगड़ले बनी जा ठीक ना जन कहत नहीं तन करी ना तो रौरा के बाकी चल धराओ हमारी धराओ। हां जन पिए तन पीही अरे भैया कौन ले मारा तारी फेंका तारा धुआं मरे जाए मुआ नु देते बानी दुआ मरे जाए मुआ नु देते बानी दुआ तारा जियाला के हमारा कवन भूख नहीं खे रखले बानी 10 गो यार कवनो दुख नाइख अनकी मुंह में फेंकता धुआं मर जाए मुआनु देत बानी दुआ मर जाए सुनो जा तोहरी जना के नु बता दे ठीक ना अपना तो बिगड़ल बड़ा लोग अपन भतार के मनावा ना हमनी भी करे मत चिल्लाए हो चले के बैठा के लोग पियावा तड़ मार मरू हमनी के धक हमनी का धक लौ दे काम करे के हां आज के बाद हमर मर जोर देख ले हम ना तो तोहन जना काकी बाकी पूरा कर दे सुनो ठीक तू ना अपन मर्द के जा घमंड दिखाओ हमनी के मत दिखाओ हमर मर जोर लौकिया जाना आज के बाद चुपचाप रह देवाल में मर्द के जाके सब दिखाओ हमनी पर परेला बैठा बेच के उनकरा के 20 गो रुपया देलु हो काहे खातिर देलु हो गंजवे पिए खातिर ना बताओ ई कहतड़ी हमनी के बिगाड़े वाला काहे खातिर बन जा रे भाई धर ई गांजा धर चागाओ अरे धर जाना तारा धर भर देख तारा का बात बता तनी ऊ तो शुरुए के मौगा हां अच्छा अब मेहरानू अगली खंगटीन तो मेहरानू से लाचार होके समझ खनिया फेटनी भैया भरी करो का समझ के मेहरानू तो समझ लगी तारा